जय माता दी। हम लेके आइल बनी रौरा सब खातिर पिड़िया के गीत। अगर आप सबके अच्छा लगी तो हमारे चैनल के जरूर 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 सपोर्ट करब जा। पिड़िया हमनी के बिहार में लगभग बक्सर जिला में ही ज़्यादा मनावल जाला, तो वही के लोग ज़्यादातर ए बारे में जाना ताटे। अगर आप सब नहीं जाना तो रौरा सबके हम बताओ तनी कि भाई दूज के दिने हमनी के गांव में गोधना मनावल जाला। तो गोधना के दिने गाय के गोबर से पिड़िया लगावल जाला और वो पिड़िया के 15 दिन बाद दोहरावल जाला, यानी दोबारा पिड़िया लगावल जाला गोबर के। और ओकरा बाद 15 दिन बाद यानी अमावस्या के, जवन कार्तिक के बाद जब आवेला अमावस्या, तो वही अमावस्या के दिन हमनी के व्रत करेनी जा पिड़िया। आ ओकरा बाद तो वही में गीत गावल जाला। सुबह के टाइम में नदी में, तालाब में, मतलब बहता हुआ पानी में वो पिड़िया के ले जा के दहवावल जाला। और ई भाई खातिर व्रत हटे। तो हमनी के मतलब गांव में, हमनी के बक्सर में ई कुल होला। तो हम वही के गीत लेके आइल बनी। अगर रौरा सबके अच्छा लगी तो ज़रूर सपोर्ट करब जा। तो चली हमनी के सुनल जाओ पिड़िया के गीत। लवंग लाची के बजरिया कहाँ रे लागेला, लवंग लाची के बजरिया कबहू लागेला। होखे द बिहान पह फटे द सवरिया सबेरे लागेला। लवंग लाची के बजरिया सबेरे लागेला, लवंग लाची के बजरिया सबेरे लागेला। अपना के किनबो लवंग लाची बलमुआ के ना, सेंट बासल रोमलिया बलमुआ के ना, सेंट बासल रोमलिया बलमुआ के ना। अपना के किनबो लवंग लाचिया बलमुआ के ना, सेंट बासल रोमलिया बलमुआ के ना। लवंग लाची के बजरिया कबहू लागेला, लवंग लाची के बजरिया कबहू लागेला। होके द बिहान पह फटे द सवरिया सबेरे लागेला, लवंग लाची के बजरिया सबेरे लागेला, लवंग लाची के बजरिया सबेरे लागेला। तो ई रहलाटे पिड़िया के गीत। अगर आप सबके अच्छा लगल हो तो हमारे चैनल के जरूर सपोर्ट करब जा। नया होकब जा तो सब्सक्राइब जरूर कर लेब जा। जय माता दी। हर हर महादेव।